आपके साथ पुलिस ने अच्छा तावन किया, इंतजामिया ने? बहुत अच्छा सलूक किया, अल्हम्दुलिल्लाह। अच्छा, आज आपको मीरपुर खास जा रहे हो? इंशाल्लाह मरकज जाएंगे। हाँ, मरकज से फिर आगे जाओगे, कोई इंशाल्लाह। परेशानी? नहीं, कोई परेशानी नहीं, अल्हम्दुलिल्लाह। सब खैरियत से है सर? सब खैरत से। गाँव गाँव वाला, पुलिस वालों ने हमारे साथ बहुत तावन किया। बहुत सारा, बहुत शुक्रगुजार है इंतजामिया का। अभी आप कहाँ जाएंगे? हम इंशाल्लाह दीर जाएंगे, अपने मरकज में जाएंगे इंशाल्लाह। आप सेहतियाब हैं सारे दोस्त? सारे ठीक है, अल्हम्दुलिल्लाह, कोई तकलीफ नहीं है। बहुत खुश है हजरत से। सारे के सारे हमारे इज्जत किया, बड़ों ने, छोटों ने, मोहल्ले वालों ने, इंतजामिया वाले ने। हम इन सब के शुक्रगुजार हैं, इनके छोटे बड़ों के। अल्लाह इसका और इज्जत दे। आपका क्या कहना है, इंतजामिया ने आपसे ताउन किया? अल्हम्दुलिल्लाह, बहुत ज़्यादा ताउन किया। गांव वालों ने भी ताउन किया, इंतज़ामिया वाले ने बहुत बहुत इज़्ज़त हमारी करी। दोस्त सारे सेहतियाब आहिनि? सारा। तबलीगी जमायत वारनि खे वठी पिया वञो, हाणे किथे छॾंदव हिननि खे? अदा, हिननि खे असां जेको सो ज़िले इंतिज़ामिया जे हवाले कंदासीं, मरकज़ में, मीरपुर ख़ास में। 21 ॾींहुं असां वटि हुआ। ॿिनि मस्जिदनि में तक़रीबन 20 मौलवी साहिबान आहिनि, जिन खे असां उते छॾींदासीं। बाक़ी हिकिड़ी जेका हारून कुमार जे ॻोठ में मस्जिद आहे, उन में हिकिड़े जी पॉज़िटिव अची वई, मौलवी आसिफ़ जी। उहो मीरपुर में हॉस्पिटल में एडमिट आहे। बक़ाया हिते आहिनि। इहे 14 ॾींहं हूंदा, उन 14 ॾींहंनि खां पोइ हुननि खे फ़ारिग कयो वेंदो। बाक़ी ही 20 ॼणा ही मरकज़ में इंतिज़ामिया जे हवाले कंदासीं, ज़िले इंतिज़ामिया।